अस्सलाम वालेकुम दोस्तों। ड्रामा सीरियल पापनगर ड्रामे में छा थींदो। छा शेर दिल हाणे रिस बालाजी खान जे चंबे मां राबेल खे आज़ाद कराईंदो। छा रिस बालाजी खान हाणे मल्हार ऐं रोशन खे नापट सज़ा ॾियारे छॾींदो। छा दोस्तों वरेल खान हाणे रिस बालाजी खान मथां हमलो कंदो। त दोस्तों तव्हांखे सॼी कहानी ऐं अपडेट ॾियणी नंढड़ी ऐं छोटड़ी वीडियो में ॾियण वारा दोस्तों वीडियो खे आख़िर ताईं ॾिसंदा। थी सघे मुंहिंजे यूट्यूब चैनल में चैनल खे लाज़मी सब्सक्राइब कंदा। दोस्तों सब्सक्राइब करण सां को मुंहिंजो बैलेंस न करंदो, काफ़ी असांजी हौसला वधाए थी ऐं तव्हांखे बि वधीक वीडियो ॾिसण वटां मिलंदा। दोस्तों हमारे टाइम वेस्ट कोन करे हणूं था पंहिंजी कहानी या अपडेट जी तरफ। दोस्तों हाणे तव्हां ॾिसंदे रिस बालाजी खान जेको आहे पुलिस जे मथां पाबंदी वधाए छॾींदो। पुलिस खे चवंदो त अगरि जेकॾहिं तो वरेल खान जे चवण ते मल्हार ऐं रोशन खे आज़ाद कयो त पोइ मां तुंहिंजो हमेशह हमेशह लाइ दुश्मन थी पवंदुसि ऐं पोइ तोखे बि मल्हार जीअं सज़ा ॾे ऐं तोखे माराए छॾींदुसि। सूबेदार चवंदो त रिस बालाजी खान जीअं तव्हांजी मर्ज़ी, रुॻो असां तव्हांजी ग़ुलामी नथा करे सघूं, असां वरेल खान जी बि ग़ुलामी करे सघूं था ऐं उन जे चवण ते जेको आहे माण्हू आज़ाद करे सघूं था। ईअं न थिए जो असां अॻो तुंहिंजी हुकुम ते हलूं। ऐं ॿिए पासे दोस्तों हाणे तव्हां ॾिसंदो त विठल खान जेको आहे शेर दिल खे चई छॾींदो तोखां जल्दी जेतिरो थी सघे तूं सभ खां पहिरीं राबेल खे आज़ाद कर। अगरि जेकॾहिं तो राबेल खे आज़ाद न कयो त पोइ ख़बर न आहे रिस बालाजी खान मुंहिंजी न्याणी मथां कहिड़ो ज़ुल्म कंदो ऐं उन मथां कहिड़ो अज़ाब गुज़रंदो। शेर दिल चवंदो त चाचा मिठल बसि तूं परेशान न थी, असां जेको आहे हिकु ॿ ॾींहंनि जे अंदरि रुॻो उनजी जाइ हथ करे वठूं। अगरि जेकॾहिं उनजी जाइ असांखे हथ अची वियो त पोइ असां इन रिस बालाजी खान खे उते ई लेटाए ऐं उतां भेण राबेल खे आज़ाद करे ईंदासीं ऐं पोइ रिस बालाजी खान खे का ख़बर ई न पवंदी। राबेल खे आज़ाद करे ऐं उते रिस बालाजी खान खे दफ़न करे ईंदासीं ऐं उन खां सभु हिसाब किताब पूरा करे ऐं उनखे मारे ईंदासीं। मिठल खान चवंदो त शेर दिल पुट तव्हां ईअं न कजो, रिस बालाजी खान जे मथां हुकुम हमलो न कजो। जेकॾहिं तव्हां उन मथां हमलो कंदो त उहो बची वियो त पोइ वरी उहो असांखे जीअण मरण हराम करे छॾींदो। ऐं ॿिए पासे दोस्तों हाणे तव्हां ॾिसंदो त वरेल खान जेको आहे सूबेदार सां ॻाल्हाईंदो। सूबेदार खे चवंदो त मां हाणे वधीक बर्दाश्त नथो करे सघां, तोखां जेतिरो थी सघे तूं मुंहिंजा माण्हू रोशन ऐं मल्हार खे आज़ाद करे छॾ। अगरि जेकॾहिं तो उन्हनि खे आज़ाद न कयो पोइ मां वधीक बर्दाश्त न कंदुसि, पोइ मां DSP खे चई ऐं तुंहिंजा हितां पाणू पटराए छॾींदुसि। दोस्तों उमीद आहे कहाणी खे पसंदि अचे ॾींदा इजाज़त, वरी तव्हां सां मिलंदासीं कि नई वीडियो में। जेसीं थी वञो ख्यालु रखना, खुदा हाफ़िज़।